दृष्टि हम पाठक ओ दृष्टि तक पहुँचिए जेतै, ई बात फिक्स नहि छै। पहली बात, सोशल मीडिया पर प्रेजेंस बढ़ेनाइ जरूरी छै, काम देखनाइ जरूरी छै। आओर सब मांग सही छै, लेकिन सब मांग तभिए होतै, सब मांग हल्ला गुल्ला करला से सबसे बढ़िया छै कि काम के विकल्प देखैत जेतै लोग, देखैत जेतै, जुड़ैत जेतै। जेना अभी भोजपुरी गाना से केना जुड़ गेलियै, ककरो पता नहि छै। नहि कोइ मीटिंग मे गेलियै, नहि कहीं गेलियै, नहि कोइ, लेकिन हर व्यक्ति 5-10 खूब कहि दे अंगिका अंगिका। ऐसन थोड़े छै कि कान बंद कऽ लै छै। भोजपुरी बाजै बजै छै, सुनै छियै, मैथिली चीज आबै छै, सुनै छियै। तऽ कहला कर तऽ की छै कि काम जेना जेना फैले जेतै, फैले जेतै, फैले जेतै, ओकरा लोग सुनतै, लोग ओहन जे पसंद हेतै तऽ जुड़तै, फेर ओकरा ओकरे जैसन कोई नया काम करे के प्रयास करतै। एना काम बढ़े चल जेतै, काम के दायरा बढ़तै, तऽ लोग सब भी जुड़े जेतै। और अंतिम में भाषा अपने ढेरी बोले वाला हो जेतै, ढेरी अपना कहे वाला हो जेतै, तऽ फेर सरकार के की औकात छै कि नहि कहतै? ओकरा तऽ वोट चाही। जब लगतै कि एते आदमी कहि रहलै हन, तऽ कहतै, ठीक छै, हमहूँ कहि दै छियै। इएह पैटर्न हमरा समझ में आ रहलै। तऽ काम जितना हो जाए, ठीक है, डिस्कशन से अधिक काम होए। एक मीटिंग होए तऽ फिर कोई काम ओकर रिजल्ट में आए, फिर मीटिंग होए, फिर कोई नया काम दिखे। और एक बात अंतिम में कि सबके विशेषज्ञता छै। श्वेता दीदी हम नहि हो सकै छियै, पूर्णेन्दु चौधरी श्वेता दीदी नहि भए सकै छथिन। सही। तऽ प्रयास छै, होइके तऽ कोई लिमिट नहि छै, हमहूँ सिखबै, लेकिन समय बर्बाद होते हुए। अभी विशेषज्ञता के इस्तेमाल करैत हुए सब अपना अपना काम के ये बहुत बहुत जरूरी छै। ठीक है, जब इनका जे चीज के जरूरत छै, जैसे ई नृत्य बहुत अच्छा बना सकै छै, अमरेन सर लिख बहुत अच्छा सकै छथिन, तऽ लिख बहुत अच्छा सकै छथिन, तऽ ये कोई लिरिक्स देथिन, वो लिरिक्स के कंपोजिशन कोई करे वाला, जैसे म्यूजिशियन बैठल छै सूरज एसवाई, म्यूजिक कंपोज कए सकै छै, ओ म्यूजिक म्यूजिक पर ई कोई अच्छा नृत्य तैयार कए सकै छथिन। तऽ तीन व्यक्ति के काम एक साथ चलि गेलै। एक बेर में तीन लोग रिप्रेजेंट भए गेलै अलग अलग कला के, आ काम से रिप्रेजेंटेशन मिले जेतै, होइ गेलै। अभी सर के नाटक से जानै छै सब लोग, अपने के साहित्य से सब लोग जानै छै। मंजीत भैया जे लिखै छथिन फेसबुक पर, अंगिका से कोन चीज जानलकै? अंगिका के आंदोलन करलखिन कहीं पर जाके? हमरा ओ नहि लगै छै। आंदोलने के ओ हाँ, जे छै, लेकिन काम के आंदोलन छै, ठीक है। मतलब कहे ऐसा नहीं छै कि हमरा 10 जगह जाके मारपीट करे पड़ले। नहीं, ओकरा ठीक है, मिलियन मिलियन में लोग जा रहले हैं। लोग कहै छै अंगिका सुने वाला नहीं छै, मिलियन अपना से तऽ नहिए ने, फर्जी तऽ व्यू नहिए छै इनकर पोस्ट पर। इएह छै, काम लोग पसंद आबैत जेतै। ठीक, हमरा अक्सर कार्यक्रम में हमर जाइ छी मंजीत भैया साथ, हम देखै छियै कि कोई ने कोई 10 गो लोग तऽ कम से कम जरूरे मिलै छै कहों ने कहों। सोशल मीडिया के प्रभाव बताय रहल, 10 गो लोग तऽ कहीं ने कहीं जरूर मिलै छै जे टोकै छै कि अपने के कोर कसर सुनने रहो रे या अपने के ई सुनने रहो। तऽ होइ छै ने, तऽ ओनाहिए हम चाहै छियै कि काम बढ़तै। आ हमर छियै कि तनी मनी ई सही बात छै कि बेगूसराय का ओहो बेगूसराय में हम छियै, एकदम 2 किलोमीटर के अंतर छै, ई पार आ ऊ पार छै। उन्ने पैर रखबै तऽ अंगिक मैथिली में चलि जेबै, समस्तीपुर हमर शुरू होइ छै। मतलब ओ बॉर्डर पर हम खड़ा रह के एकदम ई बात के आश्वासन दै छियै कि अंगिका उन्ने मैथिली वाला ई साइड अइतै पार नहि, नहि। एकदम ई पार अइतै नहि, ई बात। चलो, एगो बड़का सिपाही। इएह लए एने कोई टेंशन नहीं छै, बस काम करैत करैत कोई भी भाषा अपनी पहचान बनाए। भारतेंदु सब कब पढ़ै छियै तऽ दृष्टि बदललै। पहले हमरो लगे रहै, रहलियै भागलपुर तऽ हमरा लगे रहै कि कोई काम करे नहीं छै कुछ, खाली हम मीटिंग बोला बोला के मीटिंग मीटिंग कर रहे। लेकिन जब धीरे